कित बड़ रहा था रे, देख सारे का कीड़ी चढ़वा रहा तू। हांडे जागा सारा दिन। खाया होगा तू बिस्कुट, हैं? खा ली चीजी? देख सारा दस रहा है। या माँ भी ते ये कोन्या है। जा कन रह जा जित भी जा है। उफ, बहुत भुंडी गर्मी। या आ ली दादी। बाट आई के री माँ? ये बाट आई। बहुत भुंडी गर्मी सै बेबे। फिर? और लुगाइयां ना तो जिक्रा ए छोड़ दे फिर। बैठ जा, बैठ जा, किसी बहू आई, के धर ले आई। एक एक बात बचेंगी। कितनी टूम घाली सै। अर आजकल महंगा दिया सै सस्ता बोल। ये म्हारे घर नै सामान आया सै, थारे के भड़क हो रही सै? फिर माँ तने बेरा तो है सारी लुगाइयां का, गाम की नुए पूछ लिया कर। जना ये लाडू दे के आंदी ना, तू न्यू कहंदी, खागी, गिरोली देण जोगी कोनी हुई। या तो सही। फिर के हो गया, अपने नरा बच रहे थे, इब तो सबका हो गया होगा पूरा। बेबे दिया गया, एक उस रोशनी का रह गया, उसने ना दूंगी ना तो तने बेरा ए सै, खड़ी ए तार लेगी जात किते भी मिल जाएगी। तो माँ सब तै पहले आओगी, तने उससे का पहले दे के आणा था। सुने, सविता के करे? माँ सविता तो इबे उठी ना है, मने इसा लागे उसकी आवाज ऊज भी ना आती, सोण लाग रही है भाई बहन। बेटी, याणी स्याणी सै, उसने न्यू कोनी बेरा के तो उठ्या करे, जै घर में कोई आ जाया तो के सोचेंगे कि इब तो ही सोण लाग रही सै। तू समझा दिए आराम तै उनको बेबे, वक्त तै उठ्या करे। ए माँ कोई ना, बालक है वा भी, काम तो सारा मैं करे ना ल्यूँ। एक काम की बात ना सै, बालक सवेरे उठे, नहावे धोवे, लक्ष्मी का रूप हो सै, घर में छमछम हांडे, अच्छी लागे। कोई बात ना, उठ लिया करेगी, बाकी मैं कह दूंगी। के कह देगी? उठण की टाइम तो उठ लिया करेगी थोड़ा। कह दिए, न्यू कोनी कहूँ तो इब्बे जाके उसकी छाती पे चढ़ जाए, या ना कहंदी मैं। हाँ। अर एक बात और थी। हाँ। वो सूट आए सै ना, हाँ। वो काढ दिए। और तेरे बाबू देख, गया सवेरे पहली, न्यू भी नी, गुड़ की मिठाई ले जा, सारी तो थैले बंधे धरे सै। मेरे बाबू ने भी कति टाइम नी, मुश्किल तै ब्याह के ओडे सराया था, आंदे फिर भाज लिया निमटते कति। शाम ने कहण लाग्या था, जाऊंगा, जाऊंगा, चल्या जाइए मखा, के गया बेटा ते दादा। गया वो तो। जाण दे। और न्यू भी कोन्या, एक आधी बै घरां रह जाए, एक आधा दिन फालतू ले, बालकां गेल्या खेल लेगा, थोड़ा टाइम मिल जाएगा थामने भी ना। खेलण ना, आपकी औलाद गेल्या खेल लिया था कदे, गोदी में ही कोन ठा के देखे, पोतन तो इब न्यू सै बोल तो ले सै। हाँ, या बात ठीक हो। फिर रोटी ले तू थारी घाल के। बेबे, मन्ने तो भूख कोनी, गई ओड़े चाय प्या दी, बेरा सै। आजकल ये ताता पाणी ना प्याओ ने, तो न्यू कह देंगी, "ये उसको बाहर गई थी, ताता पाणी प्याण जोगी कोनी।" जांदी ए कपड़ा दे सै, ना पीऊं तो मर, पी ली तो मर। हे माँ, थारी तो बात ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, इसे टाइम पे मन्ने थारे बेटे की बड़ी याद आवे। देख कितना न्यू कहा करता, अक म्हारे भाई का ब्याह होगा जब न्यू करेंगे, अर यो करूंगा, मैं न्यू ल्याऊंगा, यो ल्याऊंगा उसती। आज वो ही कोनी, देखियो दिन देखण में। बेटी, ना याद दिवाओ, जिस टाइम पे बरात चढ़ी, भीतर पाट पाट के आना था, किसने सुनाऊं, पीगी मैं। बस माँ, तू न्यू ना करे। देख, तू न्यू करेगी तो मैं किसके आगे रोऊंगी, न्यू बता। तू तो रो के सुना दे सारी, अर मैं तो किसे आगे रो भी कोनी सकती। बेटी, हैं? रोया तो क्या होगा? या माँ दिन रात रोवे सै। एक दिन भी आके न्यू कोनी कहंदा, अक माँ तू न्यू ना करे, ना रोवे। सपने तो म्हारे ते भी ऐसे दिखाए थे, भाई का ब्याह होगा, घोड़ियां के एक लाइन नाचूंगा। देखिए माँ, इसी बहू ल्याऊंगा पटाखे बरगी। ए बहू तो पटाखे बरगी आगी, बेटा तो कोनी। ए माँ, बस इब न्यू ना करे तू, जै तू न्यू करेगी तो मेरे पे तो कति ए ना रुक्या जा, अर मैं तो तेरे सहारे जी रही हूँ। ना बेटा, कोनी करो, बस। जदे तो मैं थारे आगे जिक्रा कोनी करती, थम कोनी रुकदे। बस सुन है, तेरे ससुरा से ने किस बात ने, मैं बेटा तो ल्याऊं कित तै, तने किसी चीज की कमी कोन छोड़ूं बेटा। तो माँ, मैं भी तो थारे ही सहारे रह रही हूँ जब तै वे गए हैं, ना मन्ने देख्या ही के है। बातां छोड़, न्यू कर, काम कर ले जा। घणी दिमाग में ना बैठे इन बातां ले। बेरा हमने अक आज तेरे पर के बीत रही है अर के बन रही है। जा, सविता ने खड़ी कर ले, अर रोटी टुक्का की तैयारी कर ले। मैं एक बार एक दो घर और सूं, मैं सूट दे आऊं सूं। अर ये बाटे ना लाडू करने होंगे, तो तेरी बुआ की मिठाई भेजनी थी। ठीक है माँ, मैं थारे ती चाय बना ल्याऊँ इतने। बेबे, किसी चाह सै? बस ये जी दुखी ना करो अपना। अपनी एक खुशी और अपनी एक गमी, के करा? थम बैठो, मैं पानी ल्याऊं थारे ती। उरा बेटा। अरे, नहाया कोनी ना, नहा ले तै, देख के हाल हो रह्या सै। बावली के करूं, मैं छोरे के पायां का के, याद तो इसके भी आवै सै, कित तै ल्याऊं बेटा। जिसके करदे रै कटै। उफ, बहुते भुंडी गर्मी सै, जी दुखी हो गया समाए। के बात, कित तैयार हो लिए थम? ऑफिस में जाऊं मैं। थम तो न्यू कहो थे छुट्टी ले राखी है 2-3 दिन की। अरे तो अर्जेंट फोन आ गया ऑफिस का काम खातर। अच्छा, मतलब जाओगे इब? हाँ। तो फिर थमने बताई भी कोनी सवेरे, मन्ने खाणा भी ना बणाया। तुरंत फोन आया और मैं तुरंत तैयार होया हूँ एकदम। फिर अच्छा, चलो कोई ना, किस टाइम आओगे फिर? शाम नै आऊंगा, 4-5 बजे लगे। बाकी थमने ना मेरे तै प्रॉमिस करया था आज मूवी दिखा के ल्याओगे। यार आज रहण दे, आज मन्नै जाण दे ऑफिस पे और तड़के चलांगे पक्का। पक्का? पक्का। कदे काल फिर तैयार हो लो। ना ना, आज मैं बोल आऊंगा ऑफिस में कि मन्नै कल की छुट्टी चाहिए। ठीक है, तो टाइम तै आ जाइयो। ठीक सै, मैं तो टाइम पे आ जाऊंगा। भाभी का ध्यान रखिए, देख उसने काम में लगाई रख, वो पहले ही दुखी है। ओहो, थारी भाभी कोई 6 महीने की बाळक थोड़ी ना जो मैं उसका ध्यान राखूंगी, मेरे तै तो बड्डी है वा। सुनीता, मैं तेरे तै न्यू समझाणा चाहूँ हूँ, मेरे भाई के जाए पाछै ना, भाभी कती भी दुखी ना राखिए। और तेरे तै भी या ए समझाऊँ कि उसनै सुथरी ढाळ राखिए तू। थम चिंता ना करो, अर मैं थारी भाभी नै क्यां काम का हाथ ना लगाण दूं, काम तो सारा मैं कर लिया करूंगी। अर मैं इसा के काम करूंगी जिसतै थारी भाभी नै दुख हो? ठीक सै, तेरे तै या ए उम्मीद है। कोई बात ना फिर, अर थम मेरे पे पूरा भरोसा रखो, मैं अपणी ओड़ तै कोई शिकायत ना आण दूं। ठीक है। अर एक बात बताओ, थारे भाई के गुजरे पाछे थारी भाभी नै दूसरा ब्याह क्यों ना करया? अक इनके घर क्यां नै करया ए कोनी? यार, जब उसका छोरा रहा, दूसरा ब्याह क्यों करेगी? और मेरा भाई बहुत अच्छा था, वा उसनै कदे भी ना भूल सकै। अच्छा, फिर छोरे नै तो थम भी राख ल्यो। और अगली का मन उरे रहण नै करण लाग रहा, जिब क्यों जाओगी? हम उसनै धक्का दे के काढां घर तै? ना, या बात भी ठीक है। वा बात है, उनके तो हस्बैंड थे, न्यूए थोड़ी भूल्या जावैगा। हाँ। चलो ठीक है, कोई ना, आ जाओ थम, इतने मैं रोटी बणा देता। रोटी बना दे, मैं लेट आऊंगा फटाफट। ठीक है। निरे कार्ड बच गए, ये भी आते रहेंगे, बता धर्मी नै। भाभी। हाँ। मेरे जूते देखे के? जूते वे भीतर धरे हैं रैक में। मैंने कोनी पाए, सारे ढूंढ लिए मैंने। के बात ही तो भाभी का पल्ला छोड़ दे। तेरे बहू आगी, उसनै बूझ्या कर किधर है तेरा सामान कितना। भाभी, फिर बहू आगी तो के बात हो गया? मेरी जिम्मेवारी सिर्फ तेरे सिर पर होगी। अच्छा, इब सारी उम्र तन्नै मैं ए ठा-ठा देऊंगी चीज तेरी? जिंदगी भर तेरे सिर पर मेरी जिम्मेवारी रहोगी। ठीक सै, डट जा। भीतर धरे हैं वे रैक में, उड़े तै ले लिए। मन्नै कोनी पाए, सारा ढूंढ लिए मैंने तो। ए राम, रोटी खाई है कि नी तन्नै? रोटी तो बनाण लाग रही है वा। अच्छा ठीक सै, रोटी तो बनाण लाग रही है। मैं न्यू कहूँ, आज तो तू ऑफिस में जावै है, लेणी तो चाहिए तन्नै छुट्टी उसतै ही। आज सांझ नै कने, काल उसनै किते ले जाइए घुमाण घुमाण, उसका भी जी सा लाग जाएगा थोड़ा। नई नई है इबे, नया नया घर है, के बेरा जी ना लाग रहा हो अगली का। इबे तो वा बोल के बतावै कोनी तन्नै, अर तू इसा बावळा है, अपणे आप तै लेके कोनी जावै उसनै। ठीक सै, ले जाएगा ना, आज चल्या जा, छुट्टी बोलेगी ऑफिस में। हाँ, कदे फिर न्यू पूछे ना कि भाभी तै बूझ के जाऊंगा, कदे उसमें भी न्यू दिखावा, ले मैं तेरे जूते ल्या दूँ। ठीक सै, ल्या। देख, आज भी भाभी मेरा कितना ख्याल है, घुमा ल्याइए। सविता। हाँ माँ। के कर बेटा? कुछ ना, यो दूध दे के गया था ना सवेरे, दूधिया गरम कर दिया। और मैं न्यू कहती, थारा बेटा तो रोटी कोनी खा के गया, उननै वार हो रही थी, तो के बनाऊं इब? बेटी, तेरा जी करे ना वो बना ले। एक बात कहूंगी मैं, और उस पर गौर कर लिए। हाँ, बोलो। बहू का बेटी बखत तै उठणा होया करे। न्यू कोनी अक सूरज सिर पै आ जाए अर फेर उठे तो अच्छा ना लागे। माँ, गलती होगी, आगे तै टाइम पे उठ जाया करूंगी, थमनै कदे भी कहण का मौका ना देऊं। बस, या ही बात है। बेरा मैं ना म्हारे टेम तै सो जा, टेम तै उठ ले, तो उस बरगी रीस ना होया करे। बेरा मैं ना म्हारे घर 7 बजे उठ्या करती, अर वाए बाण पड़ रही है, पर इब से आदत गेर लूं जल्दी उठण की। तो बेटी, वो पीर था, अर यो सांसरा सै, सांसरा में तो टेम तै सोवै, टेम तै उठे। के बेरा किसी लुगाई आ ज्या, न्यू कहते, "हाय, इनका तो बहू इब ताई सोवै सै।" फेर वा हाय पड़ती हांडै, फेर अपनी तू तू मैं मैं हो, के अच्छी बात सै? बस माँ, इब गलती होगी, कितनी हक होगी, कहण लाग रही, आगे इसी गलती ना होगी। बस बेटी, या ए उम्मीद थी, अर इसे उम्मीद पे खरी उतरी जाइए, और मन्ने किमे ना चाहिए। अर एक बात और है बेटा, तेरी जिठानी गेल्या छोटी बाहण बन के रहिए, कदे स्यामी ना बोलिए। और उसपे तो पहले ही दुखां का पहाड़ टूट रह्या सै, और जब ताईं साथ नहीं देगी, तो उसका साथ कौन देगा लाडो? ठीक है माँ, या ए बात थारा बेटा कहवै था, पर बाकी मेरी ओड़ तै चिंता ना करो थम। अर मन्नै तो अच्छा, मेरे बाहण भी कोनी थी, इस घर में बड्डी बाहण मिलगी, अर मैं क्यों कुछ कहूंगी? मैं उनका दुख है ना बहुत बढ़िया ढाल समझूं। इतनी छोटी सी उम्र में तो उनके आदमी छोड़ के चले गए, इसतै बड्डा और दुख के होवेगा? बस बेटा। और वो तो है ना जीजी बहुत अच्छी हैं जो इस घर में रह रही हैं, ना तो इसी इसी भतेरी लुगाई हैं, बालकां ने भी छोड़ छोड़ के दूसरा ब्याह कर ले हैं। हाँ, हाँ, कर ले हैं बेटी, पड़ोस में च्यारां ने कर रख्या सै यो काम। अर बस डर डर के ना न्यू ए पिंडी कांपी जा सै, कदे ना म्हारी बहू के मन में ना आ ज्या, मैं भी चली जाऊं। जै इसके मन में आ जाए, मैं तो जीते जी मर जाऊंगी। मेरे धोरै तो कोई भी सहारा ना रहेगा। बेटा भी चल्या गया, अर जब बहू भी घर तै पाट आ जाएगी तो। माँ, थम चिंता ना करो। अर जीजी की जुकर थम बताण लाग रहे हो, मैं तो खैर इब्बे आई हूँ। बाकी जीजी इसी ना, ना ऐसा कोई काम करे। वे अपने बेटे की ओर देख के चाल रही है। हाँ, ठीक। रोटी खा ली के तन्ने? रोटी बनाई कित है, बनाऊंगी। बताओ के बनाऊं? बेटा, मन्ने तो खा ली थी, थम दोनों बाहण खा ल्यो, बना ल्यो और खा ल्यो। अर किमे न्यू नहीं सै, सासू घाल के देगी जिद्दे खाऊंगी, तेरा जी करे वो खा अर वो पी, कोई रोकथाम कोनी सै। ठीक है माँ। ठीक सै बेटा। देखण। हाँ, कौन सै? मैं तो गई। बेरा, चले जांगे। म्हारे तो कोई कोनी। वो घर ना हो ना, जिस दिन मैं इनको लोग निरे काटेंगे। बता, देख, इब काल आण दे इसने, कहूँ इतनी बुशर्ट लेके जा, पहरे ही कोनी। ए राम रे, ये सर्दी वाले तो ठा कितनी। माँ। आ गया बेटा? के करण लाग रही है? अरे मैं तो के करूँ थी, तू आ गया के? हाँ। अच्छा। के बात है, घर में मेरी भाभी भी ना दिखती, ना सुनीता दिखती। अरे उस बाला ने सत्संग करवा रख्या सै, वा दोनों ओड़े भेज दी। अच्छा, तो तू ना गई उड़े माँ? भाई, मन्ने रोटी खाई थी, अर बेरा कोनी कालजे मेरे तो न्यू ए हो रही सै, जणै उल्टी पड़ेगी। जब चली जांदी, ओड़े उल्टी लग जाए तो न्यू कह दे, रासंग ना थी तो के जरूरी था आणा। फिर वा घर में रही जाण आली, वो भेज दी। के था? कुछ ना, वा सुनीता न्यू कहती है कि मन्ने घुमा के लाइए, तो कल तो मैं ड्यूटी पर चला गया था, आज घुमा ल्याऊं ना, जिंदे आया था मैं। अरे तो फिर के चाले होगे बेटा, वो के सारा दिन थोड़ी रहूंगी, डेढ़ एक घंटे में कर ले सत्संग। आजकल कितना टेम सै, सारे लोग लावणिया में बड़ रहे सैं। पाछी माँ सांझ हो जाएगी, कौन सा टेम रह जाएगा जाण का? फिर उसने सानी बेणी सै, दिखा ले ये जितना चाह सै तो। तो माँ, इब वा नई नई सै, भाभी एकली चली जाओ, जरूरी थी तन्ने वा भेजनी? बेटा, बाहर जाओगी जिबे तो पुराणी होवेगी, घर में तो वा नई नई रहेगी। और आज नहीं जाओगी तो कद जाओगी? शुभ सै ना, अच्छे काम तो करने चाहिए। ठीक सै माँ, नई नई थोड़ी है ना, आण दे, अच्छी कोन लागेगी घर घर। मैं तो जब भी कहूँ था तेरे तै। अच्छा, न्यू बता, तैं आज इतना टेम तै क्यूकर आ गया? माँ वा लड़ने लाग रही थी तड़के, बोला, मेरे तो मुंह दिखाई गई तो मैं। बेरा कोनी भाई, के मुंह बेच या के सै, मैं तो जाणू ना, मन्ने तो कदे थोड़ा खाई न भाला आई ने। और दिखा ले जा, हाथ पैर मुंह धो ले, और रोटी खा ले इतने, आ जाएगी इतने वा। ठीक सै माँ। बता, मेरा तो लोग सदा वैर रह्या, मन्ने आज तै नी बेरा, वा मुंह भी चीज के हो सै, बोल्या मुंह भी दिखा के ल्याइए, बालकां का तो जिक्रा ए छोड़। मन्ने तो यो गाभा घाल के टेकणा पड़ेगा, खा लिया खून। सारे फूल मुरझा गए, गर्मी में सारा झड़ेगा ही भी नुए, सारे फूल झड़े जांगे। पाणी पूणी देणा पड़ा करेगा चोखा ही। भाभी। हाँ। सारा घर में टोह ली, उरै लाग रही है, के करण लाग रही है उरै इस पौधा गेली? कुछ ना करती, के बात होगी, काम था के कुछ? चल, तैयार हो ले। तैयार कित हो ल्यूं तैयार? तैयार तो हो ले, सारी ए बूझेंगे के इब्बे। फिर किते जाते भी होंगे अगले, किमे आड़े ती जा के आणा है, माँ गेल्या जाणा हो किते काम सर। बेरा कोनी, तड़के 2 घंटे लड़ी थी सुनीता। क्यों? मूवी देखण की कहो थी वा। फिर वा तो सुनीता मूवी देखण की कहो थी, ले जा ना फिर, तू आज घर आए है। वा तो चल ले चल, तू भी तो चाल पड़े। मैं के करूंगी कुलदीप, तू उसने ले जा ना सुनीता, और तू जाओ, मेरा के काम है बता। किसी बात करे भाभी? किसी बात हो रही है, अच्छा ना लागे नू। देख, थम दोनों जाओ, थम नए नए, थम अच्छे लागो घूमते फिरते, मेरा तो ऊं भी जी लाग रहा घर, माँ गेल्या, घर का काम संभाल लूंगी मैं इतने। भाभी, सारे दिन तू घर का काम तो लगी रहो, दूर चाल पड़ेगी ना, तेरा भी थोड़ा मूड बदल जाएगा। ना ना, मेरा तो मूड ठीक सै, तू सविता नै ले जा। अर देख, मैं चली जाऊंगी ना, तो हिमांशु नै कुण पाछे तै राखेगा? वो रोवैगा अकेला, अर माँ पाछे तै अकेली दुखी हो जाएगी। मेरे जाए में कोई फायदा कोनी, थम दोनों जा आओ। भाभी, अच्छी भोली बात करे है। वो हिमांशु के खाण नै मांगे है, वो भी चाल पड़ेगा, ले चालिए उसनै भी। किसी बात करण लाग रहा है कुलदीप, अर तू क्यूँ बिना बात की जिद लगा रहा है? थम जा आओ दोनों। भाभी, मेरी कसम लागी, चालणा पड़ेगा। देख। के बात? क्यां की कसम देण लाग रहे हो थारी भाभी नै? ना, ना, मैं तो न्यू ए उड़ै मूवी देखण जावां थे ना, तो मखा भाभी भी चाल पड़ेगी। तो फेर उसमें थारी भाभी के करेगी? प्लान तो अपणे दोनों का था, आपां ए चालांगे, उनकी गेला क्यूँ जिद कर रहे हो जब ना जाणा चाहती तो? अरे नाटै तो करे है, तो मेरा बूझण का किम्मे फर्ज कोनी बणता के? पूछण का तो फर्ज है, पर आज ले जाण का कोई फर्ज कोनी। खामखां ए जिद कर रहे हो, वे तो नाटण लाग रही है, अर कसम देण की कौन सी बात होगी इसमें? इब नू बता दो, थमनै चालणा कि नहीं चालणा? तो चालांगे, मेरा बूझ तो लेऊं मैं, दिमाग खराब करण लाग रही। कोई ना कुलदीप, तू नू क्यां तै बोलै है, सविता सही कहण लाग रही है, जब मेरा के काम बता, तू लेके क्यूँ ना जाता? कोई बात ना, तो नू कर, तेरी भाभी नै दिखा ल्या मूवी, मेरी तो टाल हो जाएगी, उसनै घणी जरूरत है। सविता, कुलदीप देखिए, के करया यो तन्नै? मैं कहूँ थी ना, मन्नै बिना बात की जिद करै। कोई नहीं भाभी, मैं समझाऊँ। बता, मेरे बाबत बिना बात घर में कलेश, इब इन दोनों के बीच में फूटत पड़ेगी। बेरा नी के सोचेगी। दिमाग खराब करके धर दिया। जिद तो मैं करूँ, मूवी दिखा ल्या, मूवी दिखा ल्या, इसनै अपणी भाभी तै अलग कुछ दिखता ए कोनी। सविता। के सविता? तू उड़ै मुंह सुजा कै आगी तू, तन्नै नू ना दिखता भाभी के सोचेगी? अच्छा, तेरी भाभी की तो बड़ी चिंता तन्नै, मेरी चिंता कोनी अक मैं के सोचूंगी। तन्नै तो 1 मिनट में कह दिया अपणी भाभी तै तैयार हो ले। अरे तो तेरी भी चिंता है, नू तो सोच ले, वा कितनी दुखी है, घर में पड़ी पड़ी पूरा दिन काम करे, फिर और क्यों, एक बार भी उसकी चिंता कोनी। के बात, थमनै सबनै उस्से का दुख दिखै है के? मेरा तो कोनी दिखता। जिस दिन तै इस घर में आई हूँ ना, उस दिन तै मेरी तो चिंता है कोनी तन्नै। तेरी जुबान पर तो भाभी, भाभी, यो नाम कोनी उठता। यार, मन्नै तेरे तै पहले ही कही थी, मखा नी म्हारे घर में भाभी बड्डी है, अर या बहुत दुखी है। फिर बड्डी है ना तो मेरे सर पे बैठ के नाचेगी। सारे ढंग दीख गए मन्नै तो बड्डे आले भी। फिर तो एक काम करता, तेरा भाई मरया था तो तू उसके ऊपर पल्ला गेर देता, इतनी चिंता थी तो। सविता, के बोलण लाग रही है तू? शर्म कर ले किम्मे, भाभी हुई मेरी, बालकां ज्यूं राखे थे हम उसनै। मेरे पे चिल्लाण की जरूरत ना है, समझ गया? मन्नै तो बहुत अच्छी ढाल बेरा तू भाभी है, पर तू भूल रहा है इस बात नै। मैं के भूल रहा हूँ? तू कहणा के चाहवै है? म्हारे देवर भाभी के रिश्ते पे शक करे के तू? शक करण आली कौन सी बात होगी? जो आंखां तै दिखेगा वो तो कह्या ए जागा। जुकर तू सारी हाण भाभी भाभी राखै, मैं पागल ना हूँ, इंसान हूँ मैं भी, अर सारी समझू हूँ। मैं नू कहूँ, इस जबान नै आड़े डाट ले, ना मेरा हाथ उठ जाएगा। साची बात तो कड़वी लागेगी, नू हाथ उठा देगा के तू? उठा के दिखा। और जो तू कहण लाग रही है, सारी बात सच्ची हो जांगी के फिर? मैं तो सही ए कहण लाग रही हूँ, ठीक है ना? एक काम कर, तेरी भाभी नै भेज दे के घरां, अपणे घरां ए रह लेगी, मैं ना बर्दाश्त कर सकती इब इसनै। तो तेरे कारण या मारी कोन जा मेरे तै? तो मार दे, मतलब उसनै तो इस घर में राखोगे, है ना? उन्नै भेजो कोनी। मैं इब सारी ढाल समझ गई अक वा इस घर में रह क्यों रही है। जब उसका लोग ए नहीं रहा, तो वा किसके साथ रह रही है इस घर में? बड्डी है वा, और बड्डी का ज्यूं राखणी पड़ेगी घर में। राखणी पड़ेगी तो बड्डी नै राख लियो, और जरूरी है तन्नै परते करणे? यो नाम भी जरूरी था के करवाणा? मन्नै कोन बेरा था तू इसी लिकड़ेगी, ना मैं ब्याह करवाण की टाल ए कर देता। तो इब तो बेरा लाग गया होगा कि मैं किसी हूँ, तो इब मन्नै छोड़ दे अर तेरी भाभी बसा देगी तेरा घर। आराम तै बोल ले, जब माँ अर भाभी नै बेरा पाट गया तो उनके दिल पे के बीतेगी? तो फिर बेरा पाटण दे, माँ नै भी तो बेरा लागणा चाहिए, उसका बेटा और उसकी बड्डी बहू के गुल खिला रहे हैं। मन्नै तो बेरा लाग गया घर में आते, पर आज लग उस माँ नै नहीं बेरा लाग्या। तू कोनी सुधरै। मेरै हाथ लाण की जरूरत ना, समझ गया? मेरे सुधरण की कहण लग रहा, तू सुधर गया? और तू सुधरे भी कोनी, समझ गया? मन्नै इस घर में भी रहणा भी कोनी। झोला ठा अर पार हो जा उरै। क्यां का खुड़का हो रहा सै? बेरा नी के। सविता, के बात सै बेटी, क्यां तै रोळा कर राख्या सै? के बात सै के माँ, के बात? तन्नै पहला बेरा कोनी था अक तेरा छोरा ब्याह कोनी करणा चाहता, तो जरूरी थे के जबरदस्ती उसके परते करणे थमनै? बेटी सविता, के बोलण लाग रही सै? इसी तो कोई भी बात कोनी थी जो तू कहवै है या बात। ना, इसी कोई बात कोनी थी। ये घर की घर में देवर भाभी गुल खिलाण लाग रहे, वे तो तन्नै आज लग दिखे कोनी। सविता, के बोलण लाग रही है? तो माँ साहब, तेरी ये बात है। के बात? रीना के कति भगवान होगी जो थमने कति सर पे बैठा रखी है? वा के है वा? जब उसका लोग मर गया तो वा इस घर में के करण ने पड़ी, अपने घरां क्यों ना चली जाती? आंदे समझाई थी या बात, अक उस पे पहले दुखां का पहाड़ टूट रहा है और आज तै भी उसका सिर पर चढ़ गया राशन पाणी लेके। पे दुखां का पहाड़ टूट रहा तो वा मेरी जिंदगी क्यों नरक बनाण लाग रही है? मेरे खसम ने खाओगी के वा? सविता। माँ, इसने जाण दे, इस लुगाई ने कोई जरूरत ना उरे राखण की। तो मन्ने रहणा भी कोनी, मैं जाऊंगी। कित जागी बेटा? अरे बावली बातां में किमे कोनी धरया। न्यू कहा करें के बात? आदमी, और तो डोली आई सै, सासरा में अर्थी उठणी चाहिए। ये सब है ना कहण की बात रह रही है, ठीक? अपने छोरे ने पूछ, के करे करम करण लाग रहा है यो। सारी हद पार कर दी माँ तड़के की इसने। के हद पार कर दी? क्यों तू बोलण लाग रहा है? जमाई आज तै काल हो रहा है। चर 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 चर, न्यू ए कोनी बेरा अक किसने बोलण लाग रहा सै। दो रुखां लाग सै, पटते ही तोड़ ल्याऊंगी। बेटी, इसका तो मैं माफी मांगू, और किते जाण की जरूरत कोनी। तू फिर भी तो माँ, इतने वा रीना इस घर में रहोगी ना, इतने मैं तो रहूं कोनी, साफ सी बात है। कोई बात कोनी, मैं कर लूंगी आपे रीना तै बात। और तू किते कोन जाओगी, तेरा काम कर ले जाके। बेटी, जे और किमे बात सै ना, तो वा बता दे। मैं रीना ने कह दूंगी, अक बेटी तू कुलदीप तै ना बोल्या कर। तो रहवै तो रहेगी बेटी, और किते कोन जावे। इस घर में रह लेगी, मन्ने उस बात तै कोई दिक्कत ना है, पर मन्ने वा दिखणी नी चाहिए। अर इन तै बोलती तो दिखणी ए नी चाहिए। बेटी, तू चाहोगी ना, न्यू ए होगा। फिर तू घर बसा ले, तड़कै लोग के कहेंगे? अक 10 दिन ब्याह ने होए सै, खांडा बाजणा शुरू हो गया। लोगां ने बात पा जाएंगी, कोई तो मेरे में कसूर काढ़ेगा, कोई तेरे में कसूर काढ़ेगा, और कोई रीना में काढ़ेगा। सारा कसूर तो रीना का ही है, ठीक है? और न्यू काढ़नी है तो 100 बार काढ़े जाओ। आच्छी तो या मिर्च पल्ले पड़ी। मन्ने तो न्यू कोनी बेरा था कितनी आग बबूला सै। मन्ने तो जमाए फीकी मिर्च समझ राखी थी। ले बर्तन आड़े धर गया खा के ना। रीना, बर्तन तो पाछे ठा लिए बेटा, पहले कान खोल के बात सुन ले। के हो गया माँ? बात यो है, उस कुलदीप तै बात नहीं करेगी। मैं तो ना करूंगी, पर इसा के हो गया माँ? पर यो सै, वा न्यू कह सै, अक इनका तो कोई रिश्ता सै, अर जित आगे पीछे मंडरा सै मेरा खसम का, आप आले ने तो खागी, मेरे ने भी खाओगी के? आई माँ, तन्ने तो सारा भी मन्ने बेरा है बेटी, मेरे ते कहने की कोई जरूरत कोनी। मन्ने मेरे बेटे बराबर राख्या, वो सारी चीजां में शुरू तै आदत हो रही है, उन्हें लगाव हो रहा है, मन्ने भी अपने बालकां की तरियां लगाव है उससे। मन्ने बेरा है, तेरा बालकां की ढाल लगाव सै। बेटी, थोड़ी कही अर घणी समझी, आगे कहने का मौका मत दिए मेरे ते। ना ना माँ, तम चिंता ना करो, मैं सारी समझ गई। अर मैं तो ऊपर आले ने बोलण जोगी ना छोड़ी, तो इंसानां आगे तो कित बोलूं थी माँ, मैं चुप्पी खेंच रही हूँ अपनी। कल न्यू ना हो बेटी, अक जिठानी का कारण मेरा घर उजड़ गया, या लिकड़ जाई करता है, राम गाम के कहेगा, तड़के तेरे में खोट लिकड़ेगा। ना। अर इसा काम ना हो, तड़के लोग तन्ने दो बात सुना के जाओ, अर मन्ने सुननी पड़े ना, तेरा बाबू आड़े, तन्ने बेरा सै इस बात का, वो भाज जाएगा। ना माँ, उसने बेरा पाटेगा। मैं तो तेरे सहारे रह रही हूँ और बाबू के सहारे। मन्ने के जरूरत लाग रही है बोलण की? और कुलदीप तो बालकां बरगा था, इब आगे तो बोलण की टाल मार दिया करूंगी माँ। पर सविता ने कह दिए, मेरी वजह ते अगर कोई दिक्कत आ रही हो ना, तो मैं घर छोड़ के तो तन्ने बेरा मैं कित जाऊंगी। कित्ते ना जाना। ना मेरा जागी तो भी कोन जाण दूं। इस घर में पहली ब्याही तै आई सै, तेरा हक सै। ठीक सै, एक तो या लड़ाई मोकण की खातर या बात का फैसला लेणा पड़ा बेटी मन्ने। हक तो माँ पहला था, ईब कड़े है, थारे बेटे के जाए पीछे सब ना ना बेटा, ले लिया। इबे भी हक सै। अर रहवेगा। कहा करे ना माँ, आदमी मरे पीछे सब आंगली ठा दिया करे। हाँ। घर क्यां ने ठा दी। भले बाछड़ू खुट्टा का ताण कूद्या करे, वो खुट्टा ही पाट जा ने, उस पर जणा जणा आंगली उठाया करे। चल, कोई बात कोनी, आजा। ठीक है माँ। सविता ए, कड़े गई? राम राम काकी। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक हूँ। के बात, क्यूकर आई एकदम तै? आई, बस लिकड़ू थी आड़े के, मैं खाली मिल चालूं। ठीक करया, आ जाओ, चाय बनाऊंगी, चाय पी के ना, चाय तो ना पीऊँ, घणी पी ली हूँ, और सेधण लाग गई, तेजाब बणे सै। अच्छा। हाँ, और वा कड़े गई? कड़े जा थी वा, उसने कड़े ठिकाणा है, पड़ी है भीतरे। के बताऊं काकी, मेरा तो इसा जीणा हराम कर राख्या है, अर मन्ने तो बेरा इसा लागे है, अक या ना मेरे लोग पे डोरे डालण लाग रही है। फिर या बात तो दिखणे लाग रही सै, हैं? आंधा भी बता देगा। और या तो कदे ते इसी है, देखण लाग रहे हां। अर दूसरी बात, तू नू बता, इसकी वा बात सै, उम्र के होई सै इब्बे, धणी मर गया, आड़े के करेगी ना तो या, अपणे घरां क्यों ना चली जाती? तो या ए बात तो मैं कहण लाग रही हूँ, पर मेरी सासू समझती तो कोनी इस बात नै, नू कह ना या तो आड़े रहेगी। इब एक बात बता, काल नै मेरी सासू तो मर जागी, घर किसका उजड़ेगा? तेरा उजड़ेगा, हैं? अर फेर या तो आड़े रहोगी, तन्नै जाणा पड़ेगा घर छोड़ के। सोच लिए सविता या बात तू। काकी, किसी बात करण लाग रही है, अर मैं क्यों जाऊंगी बता? मैं तो ब्याही आ रही हूँ, अर मेरा तो लोग सै इब्बे, इसका तो लोग भी कोनी, आज भी आड़े पड़ी। लोग कोनी तो के बात सै, देवर तो सै, उस पर कब्जा कर लेगी या तो। खबर कोनी देख्या करै के, के के होण लाग रह्या सै आजकल। काकी, क्यों डराण लाग रही है खामखाई? अर ये बात तो तू ठीक कह है, इस बात तै तो मन्नै भी डर लागै है, कदे या मेरे लोग पे ना कब्जा कर ले, मैं किसके जाके बड़ूंगी फेर? तो ये दिन तू आण क्यां नै दे, पहले किमे जाबता कर ले। के करूं काकी, तू ए बता दे, मेरै तो और टेंशन होगी। अर म्हारा तो सवेरे भी इसा भूंडा जूता बाज्या है इन्हें बातां पे, अक या रहोगी तो मैं ना रहूं इस घर में। अर फेर भी थारा बेटा तो नू कह गया तो इसे घर में रहेगी, तन्नै जाणा है तो जा। क्यों जाऊं नू कह, ब्याह के ल्याया था, आड़े रहूंगी मैं तो, तेरी छाती पर मूंग दलूंगी। लिकड़ेगी तो या घर तै, इसनै ना टिकण दे तू, इसनै काढ घर तै। इतनी सूधी बण जा मेरे आगे तो। सविता, इसी कोई बात कोनी जो तू सोचण लाग रही है, पर मन्नै इसा लागे है जो मैं सोचण लाग रही हूँ ना, वो ऐसा ही है। दिखे कोनी किस तरह रहवै, ओढ़ी पहरी सिंगरी। नू बता, विधवा का यो बाणा होया करै के? ठीक है या बात तो तू, फेर मैं के करूं? तू तो है ना सोचण पे रही जाइए, अर जब वा किमे कर जाएगी ना, फेर तू उसका नी देखती रहिए। चाची, किसी बात करण लाग रही है अर क्यों डराण लाग रही है मन्नै? नू तो बताती कोनी अक मैं करूं के। करणा के सै, पकड़ के बांह अर बाहर मार फेंकी उसनै, आपे चाल जाएगी। ठीक है या बात तो, मैं उसनै एक मिनट ना रहण दूं इस घर में। अर मन्नै के बेरा था अक ये ब्याह तै पहला भी दोनों देवर भाभियां का यो रिश्ता था। शर्म भी ना आती। अर वो के कह है कि मैं तो माँ के बराबर मानूं इसनै। ये काम होया करै माँ बेट्यां के? रहण दे बेबे, ये तो वा बात सै, कहण की बात सै, ठीक सै। अर न्यू ना रह्या कर, दाऊ रह्या कर सिंगरी डोरी, काढ दे सुसरी नै घर तै। ठीक है, आज तो इस घर में के तो वा ही रहोगी अर के मैं ही रहूंगी। ठीक है, ले मैं भी जाऊं। आज तो मैं इसनै इस घर में रहणे ना दूं। लिकड़ चल, लिकड़। मैं ना तन्नै इस घर में एक मिनट कोनी रहण दूं, ठीक है? सविता। माँ, मेरै हाथ लाण की जरूरत ना है, मन्नै बहुत बर्दाश्त कर ली। के तो इस घर में या ही रहोगी अर के मैं ही रहूंगी। तेरा हो के रहा है, न्यू तो बता दे। तू सब दूर चढ़ रहे है। अच्छा, मैं क्यों रहा है? हाँ। पूछती इसके क्यों रहा, या के चाहवै है? मैं नाट गई थी इसनै। मैं बेटी, तू उसतै कुलदीप तै बात मत करिए। बस, तेरी समय बात रही सै। इब के बिजली पड़ गई? मैं भी इस बात नै ना मानूं अक या बोल्लै ना गी। एक घर में रह के ना आदमी बोल्लै भी होंगे अर सारे काम होंगे। मैं इनकी हरकतां नै बहुत अच्छी ढाल जाणगी। ठीक है, मैं भी इसनै एक मिनट नहीं बर्दाश्त कर सकती। ठीक है, अगर थमनै यहाँ ही राखणी है ना, तो इसे नै राख लो, मैं चली जाऊंगी। ना, थामे रहो, मैं चली जाऊंगी इसनै लेके ना। ना, माँ। माँ, के बोलण लाग रही है तू? ठीक बोलूं बेटा, तेरी जगह कोनी, जिते इतनी बोल रहा है। मार दूंगा मैं इसनै। नहीं मार देगा, हैं? अर मेरै हाथ लाण की जरूरत ना है, बसा लो थमनै जुकर अपणा घर बसाणा, मैं चली जाऊंगी। एक काम कर, मेरी माँ अर मेरी भाभी तो उरै रहंगी, अर तन्नै किते जाणा है ना, तो तू जा सकै। तो जाऊंगी, मन्नै तेरे जिसे गेल रहणा भी कोनी, ठीक है? देवर भाभी का रिश्ता और खराब कर रहे हैं, शर्म तो रहना। अर मेरा घर उजाड़ के तन्नै के मिलेगा? न्यू बता दे, चल क्यों ना जाती तू अपणे घर? सविता। माँ। माँ। थम मेरे ऊपर क्यां तै लड़ण लाग रहे हो? जब मेरे ऊपर कलेश है, मेरे जाण तै कलेश खत्म हो तो मैं चली जाऊंगी। बेटा। ना माँ, मैं चली जाऊंगी, पर सविता नै कित चली जागी, न्यू बता दे एक बार मन्नै। मैं किते भी चली रहण दे, जितनी सूधी तू बण के दिखावै ना, मन्नै सारा बेरा तेरे भीतरले में जितना काला, तू क्यूकर चली जागी? तू तो इस घर तै जा ए कोनी सकती, तन्नै तो बिना ब्याह के लोग मिल रह्या ना। ना, ना। सविता, के बोलण लाग रही है? सारी हद पार कर दी तन्नै। अपणी जुबान नै डाट ले, समझ गया? नू बेरा ना, हद पार मन्नै कर राखी है, खुद नै कर राखी है। बेटा, या कोनी हो चुप, हम ही लिकड़ जावांगे इस घर तै, फेर या रह लेगी आड़ै। माँ, तू कड़ै लिकड़ के जागी? मन्नै इस तै कही है, तेरी तो मन्नै कोई दिक्कत कोनी। अरे माँ, ठीक कहवै या कुलदीप, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू ये भाभी भाभी करणा छोड़ दे। अर देख, या आ रही है, तेरे ऊपर आ रही होगी, किसे और के ऊपर तो आ नहीं रही। मेरे खातर तो इब तेरा भाई नहीं रह्या, तो नू लगा ले कुछ भी नहीं रह्या। मेरी तो जिंदगी म्हारे घरां कट जाएगी। अर माँ, तू आती रहिए मेरे धोरै कदे कदे मिलण, नू के मैं सारी उम्र खातर जाके बैठी हूँ, पर मेरे खातर घर ना उजाड़े यो। चल मानसू। इसने तो भी जाणा ही था, ठीक है, पर सही हो गया, लिकड़ गई तो।